छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। डीके सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है। आज मोर पहला ब्लॉग हरे। आज मोर मुद्रा लेखन और शीघ्र लेखन के परीक्षा है। अब वो परीक्षा देवाए बर मैं जात हूँ भिलाई। तो आओ सब झन चलथन भिलाई। रायपुर से निकल के मैं ह अब ओवरब्रिज के किनारे से होते हुए मैं पहुंच गया फाइनली नेहरू नगर भिलाई में। ये देख सकत हो भिलाई ओवरब्रिज के नज़ारा कतका सुंदर दिखत हावय। यहाँ ट्रैफिक भी बहुत ज़्यादा है, गर्मी भी बहुत ज़्यादा है। अब यहाँ से हमन ह थोड़ा दूर अउ जाबो, ओकर बाद हम अपन कॉलेज तक पहुँच जाबो। तो आओ चलथन आगे, कम से कम 2-4 किलोमीटर अउ बचे हे, तो 2-4 किलोमीटर अउ चलथन, फिर हमन पहुँच जाबो हमर कॉलेज में। ओकर बाद हम कॉलेज के नज़ारा ला दिखाबो संगवारी हो। ये देखो भिलाई के नज़ारा, कतका सुंदर सड़क हावे, आसपास पेड़ पौधा भी बड़ा सुघर दिखत हावे, पर्यावरण भी बहुत अच्छा साफ हावे यहाँ। अब मैं अपन कॉलेज के परीक्षा सेंटर के बाहर पार्किंग में पहुँच गए हूँ। मोर गाड़ी ल पार्किंग में रख के हेलमेट उतार के अपन चेहरा ला थोड़ा साफ कर लेता हूँ, काबर कि गर्मी में पसीना बहुत ज़्यादा हो गए रहिसे। ये देखो, अब फाइनली मैं पहुँच गया हूँ अपन एग्ज़ाम सेंटर में। लेकिन यहाँ आए के बाद मोला बहुत ही दुखद समाचार देखे बर मिलिस हे। पता ये चलिस हे कि हमर मन के एग्ज़ाम रहिस हे, वो एग्ज़ाम ही आज कैंसिल हो गए हे। और ये देखो, कॉलेज के बाहर बोर्ड में लगा दे गए हे कि तकनीकी कारण से परीक्षा स्थगित किए जाथे करके। तो अतका दूर ले आए रहेन संगवारी हो, बहुत अच्छा तैयारी करके आए रहेन, लेकिन का करबे, परीक्षा ला कैंसिल कर दी, सर्वर अच्छा नहीं चलत हे कहिके। तो बाकी अउ स्टूडेंट रहिस, वहू मन एदे बाहर निकलत हे मायूस होके। अउ हमरो अंदर थोड़ा मायूसी रहिस, काबर कि तैयारी अच्छा करके गे रहेन। तो चलो अब वापस हमन ह चलथन अपन रायपुर के लिए। अब हमन ह रायपुर डहन के नज़ारा ला देखथन संगवारी हो। तो आओ चलथन रायपुर शहर। दोपहर के गर्मी में गाड़ी चलावत चलावत प्यास लाग गे। अब का करबे, निपोरवा मन ह तो परीक्षा ला कैंसिल कर दिस, तेकर सेती वापस जाय ल पड़त हे। तो रास्ता में हमन ला दिखिस ये गन्ना जूस वाले दुकान ह, तो हमन थोड़ा गला ला घलो गीला कर लेथन, प्यास तो बिकट लागत हवे। तो थोड़ा से गन्ना जूस पी लेथन, एनर्जी आही, ओकर बाद में फिर हमन ह निकलबो आगे रायपुर के लिए। गन्ना जूस पिए के बाद अब हमन ह अपन घर जाए बर निकल गेन। तो देख सकथो, गाड़ी चला चलात हमन फाइनली पहुंच गेन रायपुर अंतर्राज्यीय बस स्टैंड में। और रायपुर के ये बस स्टैंड के नज़ारा बहुत ही सुंदर लगथे संगवारी हो। मैं तो हमेशा एकर आसपास घूमे बर आते रहथों। ये आगे थोड़ा जाके देखबो, कतका सुंदर दिखथे अंतर्राज्यीय बस स्टैंड हा। आप मन भी कभी आहू तो ये बस स्टैंड ला जरूर देखू, बहुत ही सुंदर है, चार मंजिल के बने हुए है। मैं पहुंच गया हूँ अब अपन घर म। दरवाजा ला खोल देथों। अउ घर में जाहूँ। बहुत ज़्यादा गाड़ी चलाए के वजह से भूख घलो लगत हे अउ थके घलो हाबो। तो जाके पहली तो कोटकोट ले टोटा कात ले भात खाहूँ, ओकर बाद तान के सुतहूँ। अउ संगवारी हो, मोर आज के वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर वीडियो अगर अच्छा लगिस होही तो लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू।